देख, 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 धीरे, आराम से, आराम से। का बात है, वाह! ताली। वो समझ में नहीं आथे। बस रानी के खुशी चाहत रहे हों और शायद खुश है एकदम। आंखों से दिखत हे ओकर। ओकर मतलब चेहरा के हाव भाव से आप मन ला पता चलत। ये खुशी के मौका में ना और भी कोई लोगन मन ला शामिल होना रहिस हे, लेकिन आज ओमन शामिल नहीं है, ओकर थोड़ा कमी, थोड़ा नहीं, बहुत ज्यादा कमी लगत मोला। पर कोई बात नहीं, हर समय एक जैसे नहीं रहे बोलथे ना, तो त संगवारी हो, इंतजार के घड़ी होइस खत्म और आ चुके हे हमर ब्राइड हा। हमर दुल्हन आ चुके हे। देख सकत हो आप मन, कतका सुंदर लगत हे। वाव, बहुत सुंदर। Thank you दीदी। बहुत प्यारी लगत हे। क्रीम पाउडर धर के आत हे, देख लो ना यहाँ। वो अपन बर नहीं धरे हे, भाई बर धरे हे। हाँ, ले ना, खुल जी। अच्छा, वो दोनों सामान धरे का? सामान ही लइका ल धरे हे। अरे। ए ले। आए साइड में लइका ल धरे। ए दे, दे, खुल के आ जा। ए धरो ना दीदी। हाँ। चाबी। उहे बोलिस का भाई हा? चाबी ला भाई संभाल के रखे बर लगही। डाल देना। हमन निकल मत जान धोखा से। नहीं हो, देख। देख जाना है चाबी वाबी ला। दिखा लइका ला। अरे वाह। हाय, तनु, हाय। मोर ब्लॉग बर तो ते नया हस ना, भले मोर बर पुरानी हो गए सभी, है ना? दिन भर हमन साथ में रहेन ता। और लइका भी जाते संगवारी हो आप। लगे नहीं का बेबी? लग गए, लग गए, लग गए, लग गए। चलो। मेला चालू करे रहे हो। चलन फिर, कहाँ जात हन वैसे? पता नहीं यार। पता नहीं, जात खाना वाना खाए बर जात होवे, है ना? चलो, चलो। हाँ, अतका तैयार होके ना। ठीक, ठीक, चलो। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं लोकेशन में। और लोकेशन काफ़ी खूबसूरत है, जैसे कि आप मन ला पता है, मतलब मोला भी पता है, आप ला भी पता है। हमन तो दोपहर का ना भी रहे यहाँ वीडियो दिखाए बर, एक ठन हमन शूट भी करें, रील शूट। और फिलहाल अभी लड़की बर सरप्राइज है, तो देख सकत हो आप मन एला बढ़िया से गेम दे के, गेम प्लानिंग से निकालत हन। और हमर मन के गिफ्ट पीछे में रखा है, और ओकर गिफ्ट ला कैसे करियो? या इन लोग को पहले चलने देते हैं, फिर हम लोग लेने आ जाएंगे। चल, चल, ये देखो इतनी, का बात है। सिस्टम। ओहो, का बात है। ओहो हो, फुल मैचिंग है भाई, पूरा combination full matching, made for each other. Welcome. का भुला गिस हे? अरे, जरूरी। चलो, चलो। चलो संगवारी हो, अंदर चलथन। के रे भैया, कुछ नहीं दिखा करके हपट के गिर मत जाए। वो देख, देखे, देख, देख। हाँ, सही बात है, हंस। देख, ते नीचे बता ना, वाला बता जा, नीचे। गिर जाती सभी नहीं तो। देख ना। है? तरिया म बोरना है का हाथ? ये देखो संगवारी हो, अतका प्यारा सेटअप करे हे और अभी पूरा लाइटिंग वाइटिंग स्टार्ट होही तो अउ मस्त लगही। बहुत सुंदर लगत ना। रुको, रुको, रुको। क्या करना, क्या? ओ वाओ। ए दादा। क्या है ये? का बात है? Happy anniversary. सबके तरफ से। नहीं, तोर तरफ से, हमन अपन बोल दे यार। ठीक लगिस? जाओ ना तो वो मेर जाओ ना। रुक, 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 पहले जाने दो। हाँ, जाने दो, जाने दो। वाओ, कई प्यारा आ रहा है यार। ए, बहुत प्यारा आथे। नहीं, अभी नहीं जाता ना अभी। एकदम जचा था दोनों जने। चल ठीक है, मन जचा था जी। हाँ, दे, दे, दे। तुम्हारे पास दोनों जन के अलग-अलग है का चैनल? अलग-अलग ब्लॉग डालता है। अच्छा। अच्छा, बुक के लिए पहली। बुके का? हाँ। हाँ, सेटअप बता। हाँ, थोड़ा सा हल्का सा म्यूजिक चालू करवा दो। अबे रो दिही लगत हे, ओकर आँख देख के तो अइसना लगत मोला तो आँख में आंसू आंसू आ गे लगी, खुशी के आंसू, हाँ, खुशी के आंसू। हो, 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 हो। क्या बात है? देख तो। घुटने में बैठ के। सुन ना, ते ओला हटा, ओला दे। ए, अच्छा नहीं लगत हे। रुक, रुक। थोड़ा बीच में आने का भैया। थोड़ा ऐसे। ये तरफ हो जाओ। वाह, क्या बात है। अरे, अभी नया गाना आया है ना, वही लगवा देतीस ना। बैठ के। ओ, वाह। क्या बात है, क्या बात है। ए दई, रोवा दिस यार। ए ले, अब जरूरत है तोला एक। देख आऊं क्या? अरे यार, रो क्यों रही है लड़की? वाह, क्या बात है। अरे यार, रोवत हे यार, मोला रोना आ जाइयो। बहुत खुशी का माहौल है। हाँ, केक भाई, केक काटो ना। अब बर्थडे सॉन्ग लगा दो यार, बर्थडे सॉन्ग लगाओ, बर्थडे सॉन्ग। बर्थडे सॉन्ग लगाओ, बर्थडे। सॉरी, एनिवर्सरी है, सॉरी, सॉरी, बर्थडे बोल रही थी। ये तो आवाज। मम्मी, वाह, क्या बात है, बहुत सुंदर, बहुत सुंदर। Happy marriage anniversary. क्या बात है यार, क्या बात है, बहुत जोरदार। बाबू, 22 तारीख, 22 तारीख। अरे बाप रे, वोडका, वोडका। क्या बात है, क्या बात है, क्या बात है संगवारी, बस 22 तारीख के इंतजार है मोला भी। भैया, भैया, दादा भैया, तो फेस में लगे हैं ना। संगवारी हो, ये देख सकथो आप मन, केक खवई के प्रथा चलत हे। तेकर बाद जाबो हमन सबके नंबर वाइज लगे हुए हे, नंबर नंबर से जाना हे कहात हे। लंबा लाइन लगे हे, यहाँ दे देख सकत हो। गजपाल भाई की इंटरव्यू हुई अभी। चलो। चल अब भाई, एती आ जान थोकन। ब्रो, थोड़ा इधर, हमन जाबो, हमन जाबो, हमन जाबो संगवारी हो। सुनना, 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 सुनना। ऐसे, ऐसे करके। हमर कैमरा को एंगल कर दिया। यही करेंगे ना, गजपाल। सुन ना, दोनों वीडियो तो लो, ऑन करना है। अरे यार। एला धरा दे, मतलब कहाँ है होते होते भाई, ते मैं इसे बनाबे ना। मतलब फुल तैयारी में। फुल तैयारी में, यहाँ दे। गुड, गुड, वेरी गुड। देखा था। और सबसे ज्यादा बेकार चीज का हो गया पता है? एक लेके आ रहे हैं दो चार साइज के, दो चार साइज की चूड़ी, ओला लगथे दो छह। अभी पता उल्टा हो गया। छोटे हो गए, आज बड़े। ऐसे का? हाँ। अब ऐसे लटका के लगे बांध के। अच्छा। चलो, ये देखो। संगवारी हो, देख सकत हो जो अच्छा देख ले, बाहर ऐसे निकाल के ओरिजिनल हरे। वो चीज ला देख ले भैया, कैसे भाई? त पहिरा देते तो सोचत होगे। ओके, बहुत बढ़िया। बधाई हो आप दोनों को बहुत बहुत शादी के सालगिरह के। तहूँ बधाई दे दे। Thank you. एकदम बस। बस thank you. मुस्कुरावत हो। Thank you. मेरे सारे वादे वादे रह गए आधे। क्या बात है! कसूर क्या है, कसूर क्या? आप दोनों ऐसे ही खुश रहें, तरक्की करें जीवन में। तरक्की करे, बहुत तरक्की। ये बार गोल्ड के है, अगले साल डायमंड के आए, इतना तरक्की। राइट। वैसे ही हमारे साथ भी। हाँ। मेरा तो वैसे है। कुछ समझ में नहीं आते, बस रानी के खुशी चाहत रहे हूँ और शायद खुश है एकदम। आंखों से दिखत हे ओकर। ओकर मतलब चेहरा के हाव भाव से आप मन ला पता चलत होही। आज हमर शादी के पहला सालगिरह रहिस हे, जेला मैं एकदम खास बनाना चाहत रहे हूँ। और एक खास मौका में मोर कुछ दोस्त मन पहुँचे हे हमर रायपुर से, प्राची दीदी, विनोद भैया। विनोद नहीं, विनीत भैया। विनीत भैया। ए यार। हमर विनीत भैया। वी भी आथे ना, हमारा तो एक ही हो जाता है। हमर विनीत भैया पहुँचे हे और साथ में हमर शिवा भाई पहुँचे हे, हमर एसके गजपाल भाई हे, तनु बहन हे, हमर दीदी हे, पार्लर वाले नाम हे, और हमर राकेश भाई भी हे, साथ में मोर मम्मी हे, पापा हे, माँ पापा ही बोलथों, मोर ससुर जी हे, सास जी हे मोर, साथ में मौसा जी मन हावे हे, और मोर दो झन साली मन हावे, और एक झन अउ मेन साली। मेन दुर्गा। आप सब झन मन हा हमर ये खुशी के पल में शामिल हो, आप सब झन मन ला दिल से मोर धन्यवाद हे। और मैं का बोलूँ, मोर ज्यादा कुछ समझ में आत नहीं है, पर भी मैं कोशिश करत हूँ बोले के, काबर मतलब अभी थोड़ा अलग ही दुनिया में हन हमन। अभी मतलब एकर खुशी देख के ना मोर भी आँख भर गे रिहिसे। एकर खुशी ही चाहत रहूँ, शायद वो खुशी ला पाए हूँ मैं, है ना? सक्सेस। खुश हस? बिल्कुल, बहुत ज्यादा। खुश है संगवारी हो। ओकर आवाज से पता चलत। और एक चीज और। कौन सा चीज? कौन सा चीज? ये खुशी के मौका में ना और भी कोई लोगन मन ला शामिल होना रहिसे, लेकिन आज ओमन शामिल नहीं है, ओकर थोड़ा कमी, थोड़ा नहीं, बहुत ज्यादा कमी लगत मोला। पर कोई बात नहीं, हर समय एक जैसे नहीं रहे बोलथे ना, तो शायद मोर समय अभी परिस्थिति मोर साथ में नहीं है, लेकिन एक दिन वो परिस्थिति साथ में होही मोर, समय सब चीज ठीक होही, ऐसे मैं आशा करता हूँ संगवारी हो। और आप मन भी मोला इतना प्यार देथो, दुलार देथो सोशल मीडिया में, साथ ही हमारे जो दोस्त यार मन है वो मन सपोर्ट करत हे, ओकर बर आप सब झन ला दिल से धन्यवाद है। और जतिक भी हमारे यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम में देखत संगवारी मन हा, देखत हो, मोला पता है ये वीडियो आप मन पूरा देखत हो, शुरू से लेकर आखिरी तक पूरा प्लान करे रहे हम यहाँ कि कैसे टाइप के रानी ला सरप्राइज देथन ऐसे करके। रानी बिल्कुल भी अंदाजा नहीं रहिस ना, शायद आप मन देखे भी हो जब वो सीढ़ी चढ़त रहिसे वहाँ तक ओला बिल्कुल भी पता नहीं रहिसे। ओकर बाद आगे का कुछ होइस आप मन पूरा वीडियो में देखे हो। शायद रानी बोलही दो शब्द, वो शायद कुछ नहीं बोल सके। नहीं बोल सके। कुछ बोल दे। नहीं, नहीं कुछ? बोल सके। कुछ बोल दे। कुछ। ठीक है। बस अतना ही रहिसे। और आप शायद वो समय अभी मोर सही नहीं है, तो जब मोर सही समय आ जाही तो फिर वो भी मन सब साथ में रही, मोला ऐसे पूरा उम्मीद है। और वीडियो शायद आप मन भी देखत हो, आप मन ला मोर डहान ले सादर प्रणाम है। ठीक है, बस आप क्या बोलते हो संगवारी हो, और बाकी बस हो। Thank you. आने वाले साल में जरूर रही भाई। हाँ, तो हमन आजू बाजू ही रहते हो। आने वाले साल में मैं चाहता हूँ कि सब चीज ठीक हो जाए। बिल्कुल, बिल्कुल। और सब चीज ठीक हो जाए बस। ओके। मेरे फोन से? हाँ, ठीक है। चलो, ठीक। छोटे। पता नहीं चलिसे। पता चलन भी नहीं देना, एकदम पता नहीं चलता है। चलो, एक डांस करता हूँ संगवारी। डांस करो भाई, जल्दी जल्दी डांस करो, हैं? हाँ, चलो। चलो, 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 डांस करो फटाक से, फटाक से डांस करो। नहीं, नाचबो नहीं, अभी वो बाइट वाइट लेवा करे इसका हिसाब से। रुक जा करे से। देखा लड़की खुशी से आज। ओहो, नहीं सुतव कहा था आज वो। स्वर्ण अक्षर में लिखाही आज के तारीख ह। पहली तो लिखाई चुके तुहर शादी के नाम से, और अभी जो है तोर जो अतेक मेहनत के नाम से आज स्वर्ण अक्षर में नाम लिखाही। Thank you, thank you. ये देख सकत हो, इतना अच्छा गाना बजाने वाला हमार भाई एती बैठे शिवम भाई है। ओहो! देखो संगवारी हो, खाना खाए बर बैठे ना मन दादा रे। सब कर रहे क्या? हाँ, कर दीजिए। ए देखो, चना चिल्ली खा रहे हैं ना बड़ा कन। चना चिल्ली बहुत टेस्टी रहिसे सच में। काफी दिन बाद खाया मैं खुद, नहीं तो अभी कंटिन्यू अभी लवली कॉर्न ही चलत हे हमर मन के। चना चिल्ली अच्छा लगथे जी, थोड़ा सा ना क्रंची रहिथे, वो क्रंची तो हो रहिथे, लेकिन एकर जो अलग तरीका लगथे, मतलब वो मीठा लगथे ज्यादा। वो ज्यादा मीठा रहिथे। हाँ, ये मीठा नहीं लगे। नहीं, तो सॉस डाले में थोड़ा सा ज्यादा। हाँ। स्टफिंग में सॉस में थोड़ा सा तो अच्छा लगता है। लेना। लेना नहीं, सब करा। संगवारी हो, हमन खाना खा रहे हन। खाना हो चुके हमर मन के एकदम फुल टंच हन, और ये मन ला घर छोड़बो, है ना? हाँ, घर छोड़ते हुए हमन निकल जाबो रायपुर। रुक जाते हैं भाई, लेकिन मोर जो काम, बेबी, भाई भी बोलत रहिस ना एकर सेती मैं थोड़ा से एती आ गया हूँ, तो गलत मत समझे कर यार। त अभी का है ना, मोर कल बहुत जरूरी काम है। बहुत जरूरी। बहुत जरूरी। पता चलही आप मन ला। आगे पता चलही हो, हाँ? अभी 15 मार्च के बर्थडे भी है, है ना? 15 मार्च के बर्थडे भी है। एकर बर्थडे 15 मार्च के। हाँ। अउ 29 अप्रैल के मोर बर्थडे है। हाँ। कंटिन्यू 3 महीना रहिथे। कंटिन्यू। 3 महीना हमर मन के खर्चा रहिथे भाई, साल भर में। साल भर में। साल भर में हमर हर महीना खर्चा है, हर दिन। ले ना, रुक जाबो यार, वो आ जाबो एक आध दिन, कोई दिक्कत नहीं है। समय ल समझे लगथे, हमर मन करा समय सीमित है, जाना सकते हैं हर आदमी करा। क्यों सागर जी? हाँ भाई, बिल्कुल। आप लोग आए, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। और आप लोग आइए 22 को, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को एडवांस में। कैसे लगिस भाई पहली ले? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये इनविटेशन नहीं, ये वार्निंग है। वार्निंग है, इनविटेशन दे चुके हैं, इनविटेशन आपको, अब वार्निंग मिल रहा है। बाकी देख लो फिर, नहीं तो निकालना पड़ेगा लग रहा है। चलबो। हाँ।